मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात लेई मिगी तुं'दे सभनें दियां बड़ी सारियां चिट्ठियां मिलियां न। सोशल मीडिया ते नमो ऐप पर बी बड़े सारे सनेह मिले न। में एह्दे लेई तुं'दा बड़ा आभारी आं। इस कार्यक्रम च असें सभनें दी कोशश रौंह्दी ऐ जे इक दूए गी प्रेरणा देने आह्ले जतनें दी चर्चा करचै। जन आंदोलन राहें परिवर्तन दी गाथा पूरे मुल्खै गी दसचै। इस्सै कड़ी च में अज्ज तुं'दे नै देसै दे इक ऐसे जन आंदोलन दी चर्चा करना चाह्न्नां, जेह्दा देसै दे हर बसनीक दे जीवन च बड़ा मता म्हत्तव ऐ। पर ओह्दे शा पैह्लै में अज्जै दी पीढ़ी दे नौजवानें थमां, 24-25 ब'रें दे युवाएं थमां इक सोआल पुच्छना चाह्न्नां, ते सोआल बड़ा गंभीर ऐ, ते मेरे सोआल पर पक्क गै सोचेओ। क्या तुसें गी पता ऐ जे तुं'दे माता-पिता जिसलै तुं'दी उमरी दे हे, तां इक बारी उं'दे थमां जीवन दा बी अधिकार खूसी लैता गेआ हा? तुस सोचा करदे होगे जे नेहा कि'यां होई सकदा ऐ? एह् ते नामुमकन ऐ। पर मेरे नौजवान साथियो, साढ़े देसै च इक बारी नेहा होआ हा। एह् ब'रें पैह्लै 1975 दी गल्ल ऐ। जून दा उ'ऐ समां हा जिसलै एमरजेंसी लाई गेई ही, आपातकाल लागू कीता गेआ हा। ओह्दे च देसै दे बसनीकें थमां सब्भै अधिकार खूसी लैते गे हे। उं'दे चा इक अधिकार संविधान दी दफा 21 तैह्त सभनें भारतियें गी मिले दा Right to Life and Personal Liberty बी हा। उस बेल्लै भारत दे लोकतंत्र गी मिंदी देने दी कोशश कीती गेई ही। देसै दियें अदालतें, हर संवैधानिक संस्था, प्रैस, सभनें पर नियंत्रण लाई दित्ता गेआ हा। सैंसरशिप दी एह् हालत ही जे बिजन मंजूरी दे किश बी छापेआ नेईं हा जाई सकदा। मिगी चेता ऐ, तदूं मशहूर गायक किशोर कुमार जी होरें सरकार दी वाह-वाही करने थमां इनकार कीता, तां उं'दे पर बैन लाई दित्ता गेआ। रेडियो परा उं'दी एंट्री गै हटाई दित्ती गेई। बड़ी कोशशें, ज्हारें गिरफ्तारियें ते लक्खें लोकें पर अत्याचार दे बाद बी भारत दे लोकें दा लोकतंत्र थमां विश्वास हिल्लेआ नेईं, बिंद हारा बी नेईं हिल्लेआ। भारत दे असें लोकें अंदर सदियें थमां जेह्ड़े लोकतंत्र दे संस्कार चलदे आवा करदे न, जेह्ड़ी लोकतांत्रिक भावना साढ़ी रग-रग च ऐ, आखरकार जित्त ओह्दी होई। भारत दे लोकें लोकतांत्रिक तरीके कन्नै गै एमरजेंसी गी हटाइयै वापस लोकतंत्र दी स्थापना कीती। तानाशाही दी मानसिकता गी, तानाशाही वृत्ति-प्रवृत्ति गी लोकतांत्रिक तरीके कन्नै हराई देने दी ऐसी मिसाल पूरी दुनिया च मिलनी औखी ऐ। एमरजेंसी दे दरान देशवासियें दे संघर्ष दा गवाह रौह्ने दा, सांझेदार रौह्ने दा सौभाग्य मिगी बी मिलेआ हा, लोकतंत्र दे इक सैनिक दे रूपै च। अज्ज जिसलै मुल्ख अपनी अजादी दे 75 ब'रें दा जश्न मना करदा ऐ, अमृत महोत्सव मना करदा ऐ, तां आपातकाल दे उस डरौने दौर गी बी असेंगी कदें बी भुल्लना नेईं लोड़चदा। औने आह्ली पीढ़ियें गी बी भुल्लना नेईं चाहिदा। अमृत महोत्सव ने सैकड़ें ब'रें दी गुलामी थमां मुक्ति दी विजय गाथा गै नेईं, सगुआं अजादी दे बाद दे 75 ब'रें दी यात्रा बी समेटी दी ऐ। इतिहास दी हर अहम पड़ांऽ थमां सिखदे होई गै अस अग्गें बधने आं। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े चा शायद गै कोई नेहा होऐ जिसने अपने जीवन च गासै कन्नै जुड़ी दियां कल्पना नेईं कीती दियां होन। बचपन च हर कुसै गी शमान दे चन्न-तारे, उं'दियां क्हानियां आकर्शत करदियां न। युवाएं लेई गासै गी छूह्ना सुखने गी साकार करने दा मतलब होंदा ऐ। अज्ज साढ़ा भारत जिसलै इन्ने सारे खेतरें च कामयाबी दा शमान छूहा करदा ऐ, तां शमान जां अंतरिक्ष एह्दे थमां अछूता कि'यां रेही सकदा ऐ? पिछले किश समें च साढ़े देसै च अंतरिक्ष दे खेतर कन्नै जुड़े दे केईं बड्डे कम्म होए न। देसै दियें इ'नें उपलब्धियें चा इक ऐ इन-स्पेस नांऽ दी एजेंसी दा निर्माण। इक ऐसी एजेंसी जेह्ड़ी अंतरिक्ष दे खेतर च भारत दे निजी खेतर लेई नमें मौकें गी बढ़ावा देआ करदी ऐ। इस शुरुआत ने साढ़े देसै दे युवाएं गी चेचे तौर पर आकर्शित कीता ऐ। मिगी बड़े सारे नौजवानें दे एह्दे कन्नै जुड़े दे संदेश बी थ्होए न। किश दिन पैह्लै जिसलै में इन-स्पेस दे हैडक्वार्टर दे लोकार्पण लेई गेदा हा, तां में केईं युवा स्टार्टअप्स दे विचारें ते उत्साह गी दिक्खेआ। में उं'दे कन्नै बड़े चिरै तोड़ी गल्लबात बी कीती। तुस बी जिसलै इं'दे बारे च जानगेओ, तां हैरान होए बिजन नेईं रेही पागे जि'यां जे अंतरिक्ष स्टार्टअप्स दी गिनतरी ते रफ्तार गी गै लेई लैओ। अज्जै थमां किश ब'रे पैह्ले तक्कर साढ़े देसै च अंतरिक्ष दे खेतर च स्टार्टअप्स दे बारे च कोई सोचदा तक्कर नेईं हा। अज्ज इं'दी गिनतरी 100 कोला बी मती ऐ। एह् सब्भै स्टार्टअप्स ऐसे-ऐसे विचारें पर कम्म करा करदे न, जिं'दे बारे च पैह्ले जां ते सोचेआ गै नेईं जंदा हा जां फ्ही निजी खेतर लेई नामुमकन मन्नेआ जंदा हा। मिसाल दे तौर उप्पर, चेन्नई ते हैदराबाद दे द'ऊं स्टार्टअप्स न, अग्निकुल ते स्काईरूट। एह् स्टार्टअप्स ऐसे लांच व्हीकल विकसित करा करदियां न, जेह्ड़े अंतरिक्ष च लौह्के पेलोड्स लेई जाङन। एह्दे कन्नै स्पेस लांचिंग दी कीमत बड़ी घट्ट होने दा अंदाजा ऐ। इ'यां गै हैदराबाद दा इक होर स्टार्टअप्स ध्रुव स्पेस सैटेलाइट डिप्लॉयर ते सैटेलाइटें लेई हाई टैक्नोलाजी सोलर पैनल पर कम्म करा करदा ऐ। में इक होर अंतरिक्ष स्टार्टअप्स दिगंतरा दे तनवीर अहमद हुंदे कन्नै बी मिलेआ हा, जेह्ड़े अंतरिक्ष दे कचरे गी मैप करने दी कोशश करा करदे न। में उ'नेंगी इक चुनौती बी दित्ती ऐ जे ओह् ऐसी टैक्नालजी पर कम्म करन जेह्दे कन्नै अंतरिक्ष दे कचरे दा हल कड्ढेआ जाई सकै। दिगंतरा ते ध्रुव स्पेस दौनें गै 30 जून गी इसरो दे लांच व्हीकल थमां अपना पैह्ला लांच करन जा करदे न। इस्सै चाल्ली बेंगलुरु दे इक अंतरिक्ष स्टार्टअप्स एस्ट्रोम दी संस्थापक नेहा बी इक कमाल दे विचार पर कम्म करा करदियां न। एह् स्टार्टअप्स ऐसे फ्लैट एंटीने बना करदा ऐ, जेह्ड़े ना छड़ा लौह्के होङन, सगुआं उं'दी लागत बी बड़ी घट्ट होग। इस टैक्नालजी दी मंग पूरी दुनिया च होई सकदी ऐ। साथियो, इन स्पेस दे कार्यक्रम च में मेहसाणा दी स्कूली छात्रा धी तन्वी पटेल कन्नै बी मिलेआ हा। ओह् इक बड़ी गै लौह्की सैटेलाइट पर कम्म करा करदी ऐ, जेह्ड़ी अगले किश म्हीनें च अंतरिक्ष च लांच होन जा करदी ऐ। तन्वी ने मिगी गुजराती च बड़ी सरलता कन्नै अपने कम्म दे बारे च दस्सेआ हा। तन्वी आह्ला लेखा गै देसै दे करीब 750 स्कूली बच्चे अमृत महोत्सव च नेह् गै 75 सैटेलाइटें पर कम्म करा करदे न। होर बी खुशी दी गल्ल ऐ जे इं'दे चा मते सारे विद्यार्थी देसै दे लौह्के शैह्रें थमां न। साथियो, एह् उ'ऐ युवा न जिं'दे मनै च अज्जै थमां किश ब'रै पैह्लै अंतरिक्ष खेतर दी छवि कुसै गुप्त मिशन जनेही होंदी ही, पर मुल्ख ने अंतरिक्ष खेतर च सुधार कीते ते उ'ऐ युवा हून अपने सैटेलाइट लांच करा करदे न। जिसलै देसै दा युवा गासै गी छूह्ने लेई त्यार ऐ, तां फ्ही साढ़ा मुल्ख कि'यां पिच्छें रेही सकदा ऐ? मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च हून इक ऐसे विशे दी गल्ल जिसी सुनियै तुं'दा मन खुश बी होग ते तुसेंगी प्रेरणा बी मिलग। जंदे दिनें साढ़े ओलंपिक गोल्ड मैडल विजेता नीरज चोपड़ा फ्ही सुर्खियें च छाए दे रेह्। ओलंपिक दे बाद बी ओह् इक दे बाद इक कामयाबी दे नमें-नमें कीर्तिमान स्थापत करा करदे न। फिनलैंड च नीरज होरें पावो नुर्मी गेम्स च चांदी दा तगमा जित्तेआ। इ'यै नेईं, उ'नें अपने गै भाला सुट्टने दे रिकार्ड गी बी त्रोड़ी दित्ता। कुआरटेन गेम्स च नीरज होरें इक बारी फ्ही सुन्ने दा तगमा जित्तियै देसै दा मान बधाया। एह् सुन्ने दा तगमा उ'नें नेह् हालात च जित्तेआ जिसलै उत्थें दा मौसम बी बड़ा खराब हा। इ'यै हौसला अज्जै दे युवा दी पंछान ऐ। स्टार्टअप्स थमां लेइयै खेढें दी दुनिया तक्कर भारत दे युवा नमें-नमें रिकार्ड बना करदे न। हुनै हाल च गै आयोजित होई दी खेलो इंडिया यूथ गेम्स च बी साढ़े खडारियें केईं रिकार्ड बनाए। तुसेंगी जानियै खरा लग्गोग जे इ'नें खेढें च कुल 12 रिकार्ड त्रुट्टे न। इन्ना गै नेईं, 11 रिकार्ड महिला खडारियें दे नांऽ दर्ज होए न। मणिपुर दी एम मार्टिना देवी होरें वेट लिफ्टिंग च अट्ठ रिकार्ड बनाए न। इस्सै चाल्ली संजना, सोनाक्षी ते भावना होरें बी बक्ख-बक्ख रिकार्ड बनाए न। अपनी मेहनत कन्नै इ'नें खडारियें दस्सी दित्ता ऐ जे औने आह्ले समें च अंतर्राश्ट्री खेढें च भारत दी साख किन्नी बधने आह्ली ऐ। में इ'नें सभनें खडारियें गी बधाई बी दिन्ना ते भविक्ख लेई शुभकामनां बी दिन्ना। साथियो, खेलो इंडिया यूथ गेम्स दी इक होर खास गल्ल रेही ऐ। इस बारी बी केईं ऐसी प्रतिभा उब्भरियै सामनै आइयां न, जेह्ड़ियां बड़े साधारण परोआरें थमां न। इ'नें खडारियें अपने जीवन च बड़ा संघर्ष कीता ते कामयाबी दे इस मुकाम तगर पुज्जे न। इं'दी कामयाबी च इं'दे परोआर ते माता-पिता दी बी बड्डी भूमिका ऐ। 70 किलोमीटर साइकलिंग च सुन्ने दा तगमा जित्तने आह्ले श्रीनगर दे आदिल अल्ताफ हुंदे पिता दर्जी दा कम्म करदे न, पर उ'नें अपने पुत्तर दे सुखने गी पूरा करने आस्तै कोई कोर-कसर निं छोड़ी। अज्ज आदिल होरें अपने पिता ते पूरे जम्मू कश्मीर दा सिर मानै कन्नै उच्चा कीता ऐ। वेटलिफ्टिंग च गोल्ड जित्तने आह्ले चेन्नई दे एल धनुष हुंदे पिता बी इक साधारण कारपेंटर न। सांगली दी धी काजोल सरगार उं'दे पिता चाह् बेचने दा कम्म करदे न। काजोल अपने पिता हुंदे कम्म च हत्थ बी बटांदियां हियां ते वेटलिफ्टिंग दा अभ्यास बी करदियां हियां। उं'दे ते उं'दे परोआर दी एह् मेह्नत रंग लेआई ते काजोल ने वेटलिफ्टिंग च बड़ी वाह-वाही बटोरी ऐ। ठीक इस्सै चाल्ली दा करिश्मा रोहतक दी तनु होरें बी कीता ऐ। तनु हुंदे पिता राजवीर सिंह रोहतक च इक स्कूल दे बस ड्राइवर न। तनु होरें कुश्ती च सुन्ने दा तगमा जित्तियै अपना ते अपने परोआर दा, अपने पिता हुंदा सुखना सच्च करियै दस्सेआ ऐ। साथियो, खेढ जगत च हून भारती खडारियें दा दबदबा ते बधा गै करदा ऐ, कन्नै गै भारती खेढें दी बी नमीं पंछान बनै करदी ऐ। जि'यां जे इस बारी खेलो इंडिया यूथ गेम्स च ओलंपिक च शामल होने आह्ली स्पर्धाएं दे अलावा पंज स्वदेशी खेढ बी शामल होए हे। एह् पंज खेढ न गतका, थांगता, योगासन, कलरीपायट्टू ते मलखंभ। साथियो, भारत च इक ऐसे खेढ दा अंतर्राश्ट्री टूर्नामेंट होन जा करदा ऐ, जिस खेढ दा जन्म सदियें पैह्लें साढ़े गै देसै च होआ हा, भारत च होआ हा। एह् आयोजन ऐ 28 जुलाई थमां शुरू होआ करदे शतरंज ओलंपियाड दा। इस बारी शतरंज ओलंपियाड च 180 थमां बी मते मुल्ख हिस्सा लै करदे न। खेढ ते फिटनेस दी साढ़ी अज्जै दी चर्चा इक होर नांऽ दे बगैर पूरी नेईं होई सकदी। एह् नांऽ ऐ तेलंगाना दी माउंटेनियर पूर्णा मालावथ हुंदा। पूर्णा होरें सैवन समिट्स चैलेंज गी पूरा करियै कामयाबी दा इक होर झंडा लहराया ऐ। सैवन समिट्स चैलेंज यानी दुनिया दी सत्त सभनें शा कठन ते उच्ची प्हाड़ियें पर चढ़ने दी चुनौती। पूर्णा होरें अपने बुलंद हौसले कन्नै उत्तरी अमरीका दी सभनें शा उच्ची किंगर माउंट देनाली दी चढ़ाई पूरी करियै देसै दा मान बधाया ऐ। पूर्णा भारत दी उ'ऐ धी न जि'नें छड़ी 13 ब'रें दी उमरी च माउंट एवरेस्ट पर जित्त हासल करने दा अनोखा कारनामा करी दस्सेआ हा। साथियो, जिसलै गल्ल खेढें दी होआ करदी ऐ, तां में अज्ज भारत दी सभनें शा प्रतिभाशाली क्रिकेटरें च उं'दे चा इक मिताली राज हुंदी बी चर्चा करना चाह्ङ। उ'नें इस्सै म्हीने क्रिकेट थमां संन्यास दी घोशना कीती ऐ, जिसने केईं खेढ प्रेमियें गी भावुक करी दित्ता ऐ। मिताली छड़ी इक गैर ममूली खडारन गै नेईं रेहियां, सगुआं नेकां खडारियें लेई प्रेरणा दी स्रोत बी रेहियां न। में मिताली होरें गी उं'दे भविक्ख लेई मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, अस मन की बात च वेस्ट टू वैल्थ कन्नै जुड़े दे कामयाब जतनें दी चर्चा करदे रेह् आं। ऐसी गै इक मिसाल ऐ मिजोरम दी राजधानी आइजवाल दी। आइजवाल च इक खूबसूरत नदी ऐ चिटेलुई, जेह्ड़ी ब'रें दी अनदिक्खी दे चलदे गंदगी ते कचरे दे ढेर च बदली गेई। पिछले किश ब'रें च इस नदी गी बचाने लेई जतन शुरू होए न। एह्दे लेई मकामी एजेंसियां, स्वयंसेवी संस्थां ते मकामी लोक मिलियै सेव चिटेलुई कार्य योजना बी चला करदे न। नदी दी सफाई दे इस अभियान ने वेस्ट थमां वैल्थ कायम करने दा मौका बी बनाई दित्ता ऐ। दरअसल, इस नदी च ते एह्दे कंढें पर बड़ी मती मात्रा च प्लास्टिक ते मोमी लफाफें दा कचरा भरोचे दा हा। नदी गी बचाने आस्तै कम्म करा करदी संस्था ने इस्सै पालीथीन कन्नै शिड़क बनाने दा फैसला लैता। यानी जेह्ड़ा कचरा नदी चा कड्ढेआ, ओह्दे कन्नै मिजोरम दे इक ग्रां च राज्य दी पैह्ली प्लास्टिक रोड बनाई गेई। यानी स्वच्छता बी ते विकास बी। साथियो, ऐसा गै इक जतन पुडुचेरी दे युवाएं बी अपनी स्वयंसेवी संस्थाएं दे राहें शुरू कीता ऐ। पुडुचेरी समुंदरै दे कंढे बस्से दा ऐ। उत्थे दे समुंदरी कंढे ते समुंदरी खूबसूरती दिक्खन बड़ी मती गिनतरी च लोक औंदे न। पर पुडुचेरी दे समुंदरी कंढे पर बी प्लास्टिक करी होने आह्ली गंदगी बधै करदी ही। इस करियै अपने समुंदर, कंढें ते पर्यावरण गी बचाने आस्तै इत्थै लोकें रीसाइक्लिंग फॉर लाइफ अभियान शुरू कीता ऐ। अज्ज पुडुचेरी दे कराईकल च ज्हारां किलो कचरा हर दिन किट्ठा कीता जंदा ऐ ते उसी बक्खरा कीता जंदा ऐ। एह्दे च जेह्ड़ा जैविक कचरा होंदा ऐ, ओह्दे कन्नै हैल बनाई जंदी ऐ, बाकी दूई चीजें गी बक्खरा करियै रीसाइकल करी लैता जंदा ऐ। इस चाल्ली दे जतन प्रेरणा देने आह्ले ते हैन गै, इक्कै बारी बरतोने आह्ले प्लास्टिक दे खलाफ भारत दे अभियान गी बी गति दिंदे न। साथियो, इस बेल्लै जिसलै में तुं'दे कन्नै गल्ल करा करना, तां हिमाचल प्रदेश च इक अनोखी सैकल रैली बी चला करदी ऐ। में इस बारे च बी तुसें गी दस्सना चाह्न्नां। स्वच्छता दा सनेहा लेइयै सैकल सोआरें दा इक विशाल समूह शिमला थमां मंडी तगर निकलेआ ऐ। प्हाड़ी रस्तें पर करीब 175 किलोमीटर दा एह् छिंडा एह् लोक सैकल चलांदे होई गै पूरा करङन। इस समूह च बच्चे बी ते बजुर्ग बी हैन। साढ़ा पर्यावरण साफ र'वै, साढ़े प्हाड़, नदियां, समुंदर साफ रौह्न, तां सेह्त बी उन्नी गै बेहतर होंदी जंदी ऐ। तुस मिगी इस चाल्ली दे जतनें दे बारे च पक्क गै लिखदे र'वो। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े देसै च बरसात दा लगातार विस्तार होआ करदा ऐ। नेकां राज्यें च बरखा बधै करदी ऐ। एह् समें जल ते जल संरक्षण दी दिशा च चेचे जतन करने दा बी ऐ। साढ़े देसै च ते सदियें थमां एह् जिम्मेदारी समाज गै मिलियै ठुआंदा रेहा ऐ। तुसें गी चेता होग, मन की बात च असें इक बारी स्टैप वैल्स, यानी बौलियें दी विरासत पर चर्चा कीती ही। बौली ओकड़े बड्डे खूहें गी आखदे न, जिंदे तगर पौड़ियें कन्नै उतरियै पुजदे न। राजस्थान दे उदयपुर च ऐसी गै सैकड़ें ब'रें परानी इक बौली ऐ, सुल्तान की बावड़ी। इसी राव सुल्तान सिंह होरें बनोआया हा, पर अनदिक्खी दे कारण बल्लें-बल्लें एह् जगह वीरान होंदी गेई ते कूड़े-कचरे दे ढेर च तब्दील होई गेई ऐ। इक दिन किश युवा इ'यां गै घूमदे होई इस बौली तगर पुज्जे ते एह्दी हालत दिक्खियै बड़े दुखी होए। इ'नें युवाएं उस्सै पल सुल्तान की बावड़ी दी तस्वीर ते तकदीर बदलने दा धैया करी लैता। उ'नें अपने इस मिशन गी नांऽ दित्ता सुल्तान से सुरतान। तुस सोचा करदे होगे जे एह् सुरतान केह् ऐ? दरअसल, अपने जतनें कन्नै इ'नें युवाएं न छड़ा बौली दा कायाकल्प कीता, सगुआं इसी संगीत दे सुर ते तान कन्नै बी जोड़ी दित्ता ऐ। सुल्तान की बावड़ी दी सफाई दे बाद उसी सजाने परैंत उत्थै सुर ते संगीत दा कार्यक्रम होंदा ऐ। इस बदलाव दी इन्नी चर्चा ऐ जे विदेश थमां बी केईं लोक इसी दिक्खन औन लगी पेदे न। इस कामयाब कोशश दी सभनें शा खास गल्ल एह् ऐ जे एह् अभियान शुरू करने आह्ले युवा चार्टर्ड अकाउंटेंट न। संजोग कन्नै हुनै थमां किश दिन मगरा 1 जुलाई गी चार्टर्ड अकाउंटेंट्स डे ऐ। में देसै दे सभनें सीएज़ गी अगेतरे गै मबारकबाद दिन्ना। अस अपने जल स्रोतें गी संगीत ते होरनें समाजी कार्यक्रमें कन्नै जोड़ियै उं'दे प्रति इस्सै चाल्ली जागरूकता दी भावना पैदा करी सकने आं। जल संरक्षण ते असल च जीवन संरक्षण ऐ। तुसें दिक्खेआ होग, अजकल किन्ने गै नदी महोत्सव होन लगी पेदे न। तुं'दे शैह्रें च बी इस चाल्ली दे जेह्ड़े बी जल स्रोत न, उत्थै किश ना किश आयोजन पक्क गै करो। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े उपनिषदें दा इक जीवन मंत्र ऐ, "चरैवेति, चरैवेति, चरैवेति।" तुसें बी इस मंत्र गी पक्क गै सुने दा होग। एह्दा मतलब ऐ, चलदे र'वो, चलदे र'वो। एह् मंत्र साढ़े देसै च इन्ना लोकप्रिय इस करियै ऐ की जे लगातार चलदे रौह्ना, गतिशील बने दे रौह्ना, एह् साढ़े सुभाव दा हिस्सा ऐ। इक राष्ट्र दे रूपै च अस ज्हारें ब'रें दी विकास यात्रा करदे होई इत्थै तगर पुज्जे आं। इक समाज दे रूपै च अस म्हेशां नमें विचारें, नमें बदलावें गी स्वीकार करियै अग्गें बधदे आए आं। एह्दे पिच्छै साढ़ी सांस्कृतिक गतिशीलता ते यात्राएं दा बड़ा बड्डा योगदान ऐ। इस करियै ते साढ़े ऋषियें-मुनियें तीर्थ यात्रा जनेही धार्मिक जिम्मेदारियां असेंगी सौंपियां हियां। बक्ख-बक्ख तीर्थ यात्राएं पर ते अस सब्भै जन्ने गै। तुसें दिक्खेआ जे इस बारी चार धाम यात्रा च किस चाल्ली बड़ी मती गिनतरी च श्रद्धालु शामल होए। साढ़े देसै च समें-समें पर बक्ख-बक्ख देव यात्रां बी निकलदियां न। देव यात्रां यानी जेह्दे च छड़े श्रद्धालु गै नेईं, सगुआं साढ़े भगवान बी यात्रा पर निकलदे न। हुनै किश गै दिनें च 1 जुलाई थमां भगवान जगन्नाथ हुंदी प्रसिद्ध यात्रा शुरू होन जा करदी ऐ। ओडिशा च पुरी दी यात्रा थमां ते हर देशवासी वाकफ ऐ। लोकें दी कोशश रौंह्दी ऐ जे इस मौके पर पुरी जाने दा सौभाग्य मिलै। दूए राज्यें च बी जगन्नाथ यात्रा बड़ी धूमधाम कन्नै कड्ढी जंदी ऐ। भगवान जगन्नाथ यात्रा हाड़ै दे म्हीने दी 2 तरीक थमां रम्भ होंदी ऐ। साढ़े ग्रंथें च "आषाढ़स्य द्वितीय दिवसे रथ यात्रा" इस चाल्ली संस्कृत श्लोकें च वर्णन मिलदा ऐ। गुजरात दे अहमदाबाद च बी हर ब'रे हाड़ म्हीने दी 2 तरीक थमां रथ यात्रा चलदी ऐ। में गुजरात च हा तां मिगी बी हर ब'रे इस यात्रा च सेवा दा सौभाग्य मिलदा हा। हाड़ म्हीने दी 2 तरीक, जिसी आषाढ़ी बिज बी आखदे न, इस दिन थमां गै कच्छ दा नमां ब'रा बी शुरू होंदा ऐ। में मेरे सभनें कच्छी भ्राएं-भैनें गी नमें ब'रे दियां शुभकामनां बी दिन्ना। मेरे लेई इस करियै बी एह् दिन बड़ा खास ऐ मिगी चेता ऐ, हाड़ म्हीने दी 2 तरीक थमां इक दिन पैह्लै, यानी हाड़ म्हीने दी 1 तरीक गी असें गुजरात च इक संस्कृत उत्सव दी शुरुआत कीती ही, जेह्दे च संस्कृत भाशा च गीत, संगीत ते सांस्कृतिक कार्यक्रम होंदे न। इस आयोजन दा नांऽ ऐ आषाढ़स्य प्रथम दिवसे। उत्सव गी एह् खास नांऽ देने दे पिच्छै बी इक वजह ऐ। दरअसल, संस्कृत दे महान कवि कालिदास होरें हाड़ै म्हीने थमां गै बरखा दे औने पर मेघदूतम लिखेआ हा। मेघदूतम च इक श्लोक ऐ, "आषाढ़स्य प्रथम दिवसे मेघमाश्लिष्ट सानुम", यानी हाड़ म्हीने दे पैह्ले दिन पर्वत शिखरें कन्नै लिपटे दे बद्दल। इ'यै श्लोक इस आयोजन दी बुनियाद बनेआ। साथियो, अहमदाबाद होऐ जां पुरी, भगवान जगन्नाथ अपनी इस यात्रा दे राहें असेंगी केईं गैह्रे मनुक्खी संदेश बी दिंदे न। भगवान जगन्नाथ जगत दे स्वामी ते हैन गै, पर उं'दी यात्रा च गरीबें, वंचितें दी खास भागीदारी होंदी ऐ। भगवान बी समाज दे हर वर्ग ते व्यक्ति दे कन्नै चलदे न। इ'यां गै साढ़े देसै च जिन्नियां बी यात्रां होंदियां न, सभनें च गरीब, अमीर, ऊंच, नीच, ऐसे कोई भेदभाव नजरी नेईं औंदे। सारे भेदभाव थमां उप्पर उट्ठियै यात्रा गै सभनें शा उप्पर होंदी ऐ। जि'यां जे महाराष्ट्र च पंढरपुर दी यात्रा दे बारे च तुसें पक्क गै सुने दा होग। पंढरपुर दी यात्रा च कोई बी ना बड्डा होंदा ऐ, ना छोटा होंदा ऐ। हर कोई वारकरी होंदा ऐ, भगवान विट्ठल हुंदा सेवक होंदा ऐ। हुनै 4 दिन बाद गै 30 जून थमां अमरनाथ यात्रा बी शुरू होन जा करदी ऐ। पूरे देश थमां श्रद्धालु अमरनाथ यात्रा लेई जम्मू कश्मीर पुजदे न। जम्मू कश्मीर दे मुकामी लोक उन्नी गै श्रद्धा कन्नै इस यात्रा दी जिम्मेदारी ठुआंदे न ते तीर्थयात्रियें दा सैह्योग करदे न। साथियो, दक्खन च नेहा गै म्हत्तव सबरीमाला यात्रा दा बी ऐ। सबरीमाला दी प्हाड़ियें पर भगवान अय्यप्पा हुंदे दर्शन करने लेई एह् यात्रा तदूं थमां चलै करदी ऐ, जदूं एह् रस्ता पूरी चाल्ली जंगलें कन्नै घिरे दा रौंह्दा हा। अज्ज बी लोक जिसलै इ'नें यात्राएं च जंदे न, तां उसी धार्मिक अनुष्ठानें थमां लेइयै रौह्ने-बौह्ने दी व्यवस्था तक्कर गरीबें लेई किन्ने मौके पैदा होंदे न। यानी एह् यात्रां परतक्ख रूप कन्नै असेंगी गरीबें दी सेवा दा मौका दिंदियां न ते गरीब लेई उन्नी गै हितकारी होंदियां न। इस करियै ते मुल्ख बी हून आध्यात्मिक यात्राएं च श्रद्धालुएं लेई सुविधा बधाने आस्तै इन्ने सारे जतन करै करदा ऐ। तुस बी ऐसी कुसै यात्रा पर जागे तां तुसेंगी अध्यात्म दे कन्नो-कन्नी एक भारत, श्रेष्ठ भारत दे बी दर्शन होङन। मेरे प्यारे देशवासियो, म्हेशां आह्ला लेखा इस बारी बी मन की बात दे राहें तुसें सभनें कन्नै जुड़ने दा एह् अनुभव बड़ा गै सुखद रेहा। असें देशवासियें दियें कामयाबियें ते उपलब्धियें दी चर्चा कीती। एह्दे सभनें दे बिच असें कोरोना खलाफ सावधानी गी बी ध्याना च रक्खना ऐ। हालांकि संदोखै दी गल्ल ऐ जे अज्ज देसै कश वैक्सीन दा व्यापक सुरक्षा कवच मौजूद ऐ। अस 200 करोड़ वैक्सीन डोज दे नेड़ै पुज्जी गेदे आं। देसै च तेजी कन्नै एहतियाती डोज बी लाई जा करदी ऐ। जेकर तुं'दी दूई डोज दे बाद एहतियाती डोज दा समां होई गेदा ऐ, तां तुस एह् त्री डोज पक्क गै लाओ। अपने परिवार दे लोकें गी, खास करियै बजुर्गें गी बी एहतियाती डोज लगवाओ। असें हत्थें दी सफाई ते मास्क जनेही जरूरी सावधानी बी बरतनी गै ऐ। असें बरखा दे मौसम च आलै-दुआलै गंदगी करी होने आह्ली बमारियें थमां बी सावधान रौह्ना ऐ। तुस सब्भै सौह्गे र'वो, सेह्तमंद र'वो ते नेही गै ऊर्जा कन्नै अग्गै बधदे र'वो। अगले म्हीने अस इक बारी फ्ही मिलगे। उसलै तक्कर लेई मता-मता धन्नवाद। नमस्कार।